सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 27 अगस्त राष्ट्रीय खेल दिवस है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी युवा सभे से करतन बातचीत। भारत नेपाल के भेजल 10 टन जरूरी सहायता के सामान। राहुल गांधी कहलन कि सवाल लाठी से खत्म न होए। बिहार में राजस्व कर्मचारी के अब हर 5 बच्छर पर जिला से बाहर स्थानांतरण हो जाए। लोजपा के फिर से अध्यक्ष बन गलन चिराग पासवान। बिना निबंधन के राज्य में सैकड़ों अल्ट्रासाउंड केंद्र चल रहा है। कैलाश मानसरोवर यात्रा पर गए 400 यात्री के कोई अता पता न लग रहा है। एकरा में बेसी करके यात्री भारतीय हैरन। नेपाल में आयल बाढ़ के असर बिहार और उत्तर प्रदेश में हो सके है। पुख्ता इंतजाम कैल गेल है। राघोपुर बांध मरम्मत के में लगल नाव पलट गेल, जेकरा में 2 आदमी के हो गेल मौत। अमेरिका वीजा आवेदन पर लगौलक रोक। नेपाल में विनाशकारी बाढ़ से हजारों के मौत हो गए। त्रिशूली नदी के आसपास भारी तबाही मचल। नदी पर बनल कैकन पुल बाढ़ में तिनका जैसन बह गेल। नेपाल में आयल बाढ़ में भारत, इंग्लैंड, अमेरिका, यूक्रेन, ऑस्ट्रेलिया के विदेशी यात्री के भी अता पता न लग रहा है। नेपाल के कैकन हाइड्रो प्लांट तहस नहस हो गए। पाकिस्तान के एगो अस्पताल में आग लगे से 15 नवजात के मौत के है खबर। गया जी में निकालल गेल जुलूस ए मोहम्मदी। गया जी एयरपोर्ट से सिंगापुर, शारजाह, काठमांडू और कोलंबो लेल उड़ान जल्दी भरत। अतरी में शब्दागृह तोड़ल गेल, जकरा से गांव वाला कैलन हंगामा। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय में पीजी के 455 सीट पर हुए स्पॉट नामांकन। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में श्रीलंका हार के मुहाना पर एकदम से खड़ है। आईसीसी रैंकिंग में अब बुमराह के जगह स्टॉक नंबर 1 बन गया है। दलीप ट्रॉफी में उत्तर पश्चिमी क्षेत्र के हरा दिलक है। बाबर आजम पाकिस्तान के तरफ से टेस्ट मैच खेले लग तैयार। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।